खरबूजा। अरे पंकज भैया राजा जनक जी के रुका तू अब डिस्टर्ब मत करो 10 गो रुपया दे तेरा बार बार बोला तेरा रुक जा कहानी गावे दो रुको मनोज भाई रुको 5 मिनट रुको तब अब रुको हम पैसा ले ले मनीषा तो 10 रुपया में निहुर जाता रही। पैसा खातिर कुछो कर लेता मंचवा के नीचे से ले निहुर जाता मंचवा से नीचे से निहुर के लेता ई सब कलाकार के देखो गाना बजाना एगो अलग साधना होला गाना बजाना खिलवाड़ ना हो कोई कन्हू बोला तो तुरंत चल नहीं बजाएंगे गाना बजाना सीखो पैसा बाद में लिए पहले राजा जनक जी के दुआरी पर बारात पहुंचल माई बहिनो गाड़ी देता री अरे बरियतिया ना मांगली सबेरा कुबेरा काहे आयो ओ जी जानतारू कौना राग हो राग भोलासी राग इस सब ब्यास में क्वालिटी ना होला बलकोस बरियतिया ना मांगले सबेरा कुबेरा काहे आयो जी बरियतिया कुबेरा काहे आयो जी दुल्हा सरकार जाले कहवा जब सासू माई आवेली कहवा घर के दरवाजा पर जय हो दरवाजा लगेला एक बार निछुर के पानी जाला बरियाती भाई लोग जो बाड़े जौना समयाना लगा रहला ओही जब बरियाती लोग के टिकावल जाला धुआं पानी के कार्यक्रम होला खाना खाए खातिर लड़की पक्ष से लड़का पक्ष के आग्रह करल जाला अरवा हमरा दरवाजा पाइल बनी चल बीजे धुआं पानी के बा अरवा चली भोजन कर ली बरियाती लोग जब भोजन करे जाले जब आंगना में तो बूढ़ी बूढ़ी जो चाची बाड़ी उ गावे अरे कि कोई दिन के भूखल बरियतियन भरुवन गुलर चुनी चुनी खा कोई दिन के अरे कोई दिन के भूखल बरियतियन भरुवन गुलर चुनी चुनी खा कोई दिन के भूखल बरियतियन भरुवन गुलर चुनी चुनी खा यही पर एगो मुकेश लोथा लंगर जी के गाना हिट हो गई तोहरे नमवा लिखाली काट के बड़वा से कॉलेजवा में गेला तोहरे नमवा लिखाली काट के बड़वा से कॉलेजवा में गेला आगे मनीषा तो लय खोजबू तब नो लय पैदा कर ई माई बहन को जौन गारी गीत में कर साधारण बुझाता रो यही गीतवा पका के पवन सिंह खेसारी लाला जी हीरो भइल बाड़े कि कोई दिन के भूखल बरियतियन भरुवन गुलर तुड़ी तुड़ी खा कोई दिन के भूखल बरियतियन गुलर तुड़ी तुड़ी खा और गुलर से गिरले बरियतियन टूटी गइले हो